किनी आई रे भाई? माया। कांई कयो डॉक्टर के ऑपरेशन हुई? कयो, तू गरीब है, तू दुखी है, कोयलो रे मों मजूरी करे। थारे आज थारी ईमानदारी कह दे, 15 दिनों में फर्क पड़ियो? पड़ियो? ओ ले आको, अरे कठे नी जावणो। इने मोन को मैं देऊं। कितो पर्चो होयो, म्हारी बात हुण। 15 दिनों रे मों पगे हालण ढूकी। कितना साल री है? साल भर री है। तो इतो हमज लीजे। थने नाळेर ही नी लावणो अठे। थने कांई नी करणो। माई भादवे एक फेरी दे दीजे। और इण में सेज है जको मैं इतो मेटियो, मैं मेटोला, थने सपो कने नी जावणो। हेलो। मैं दुखिया रे भेळा हूँ। मने याद करी, जठे मैं हाजर हूँ। थारे तो निकळियोड़ी रे लारू हेलो करन थारी पूछ हुई, म्हारो झाड़ मिंदर में बैठो। हमज लीजे, तू भाव कर नहीं। आज उधारा पादरा पया करन तू मिंदर माथे आई है। आई? तो जा आज थारो भलो है। इने आसका दे दो रे भाई शिव टिबरी कुंड मूं। जा आज थारे किन्या मैं मोनको दूं। कारण कि आज इतनी दुखी है कि थारी चीज वे, गहणो वे, बेचन थने ऑपरेशन करावणो पड़े, भाई रुपया कठे? आतनहार वे घर में, लेकिन थने कठे नी जावणो। इतो मैं इने बेवाणी हरू कर दी, तो मैं इने दौड़ाणी हरू कर देवां लो। जा आज तू फ्री है। मार की जगह। एक भाई बीकानेर रा सोनी जी, कुण आयोड़ा रे भाई? बीकानेर रा सोनी जी कुण है सा? ये रे भाई, ठेठ हूँ। जिण दिन स्थापना कितने बजे थारे घर में हुई थी, मने आ बताओ। बहनोई रे बजे। पितरों री पूजा किने कहणो हुई? बहनोई रे कहणो। और उण टाइम कुण नी मान्यो भाई? थू नी मान्यो। थू नी मान्यो मतलब माथे किण ली? थारे काके ली। हर काम रे में थारे काके रे माथे लियोड़ी है। और उणे बाद में थारे घर में ने देख भाई, थू ई थोड़ो भोले जीव रो रेगो, घणी करनी माँ थारे माथे बरावे है, लेकिन थारो पार नी पड़े। कारण कीकर? के थारे कोई चीज री, थारे घर में देख, धंधे में देख, लक्ष्मी में देख, आज हूँ 2 साल पहले थारे की कमी राखी, मने आ बता। आगो दियो थारे पाछो पड़तो और मन में जचे जो थू करतो। और आज रे दिन जिण टाइम पितरों रो कह दियो नी भाई, गेट माथे नी है, भेळी नी है, उण भोपे थने आलू जाने में गाले, उण दिन वो आदमी थारो काको भुगते। आज नेट इण आदमी ने भुगते ने 2.25 साल होया है। और पाछी इणी गाड़ी रोड माथे नी, कारण कीकर? के थारे काके आगे पड़े नो काम करे रे भाई, थू नी मान्यो तो। बाकी थारा पितर सही, और हमें वा पितरों री स्थापना के किन्या री तस्वीर आवेला घरूं बारे, गाजा बाजो पाछे अपने विराजमान करनी पड़ेला। पहली भाई खाली एक नाळेर रो भोग लागतो, हमें तो रोटी रो भी भोग लागे। पहली घणी थारी सेवा बत्ती है, लेकिन सेवा दूजे रे कहवणे रे बजो थारे घर में ना बिजोग पड़गो, नाळेर रे बजो। इतना भोला मत बणो। थे जात रा सोनार हो, थाने कोई लिखा पढ़ी रो, केवू न करणो, थाने कोई आज तक कोई सोच ही नी रियो। इणो पतो दिमाग किनो ही नी होया करे। ठीक है? धके चैती नौरतों रे मांयने काको रेला भेळो। ए आवे जी के नौरता। तो थू थारे भाई चैती नौरता तो 6 महीने री मोहलत पड़ी होड़ी है, धकली मोहलत थारे काम आवे नी। काम थारा आज रा रुक्योड़ा है। परिवार में तीन जणा आज भुगते। किता? तीन जणा। एक बालक्यो भुगते, एक बड़ा बालक्यो भुगते और एक किन्या या गऊ रे मांयने भुगते। तीनों रे समस्या है। और उण किन्या रे हाथ पादरो नी होतो, हावळ नी होतो। पाछा भाई, माँ रे स्थान रे माथे क्या बूढ़ी डोकरी है। वाह भाई, ठेठो परिवार में उठे भी कह्यो कि जठे थे गया, उठे ही थोरे पाछो भलो होणो है। कह्यो, झूठी बात तो नी है। तो हमें ही पाछो आज जो थाने सुख शांति आखा दूं, जो कहीं बालक रहे, बड़ली रो हरिजन है, घर में पितरों री मूर्ति चढ़ियोड़ो है, उणे कह्या भाई उठे ज ऊबो रहीजे, थारे गऊ रे मुंडे बोले, हामी खूंटे काळके रो भोपो आयो, बींदणी रे पिंड में गड़बड़ होई, पूरा घरों रे माथे भोपी, हेंगों रे माथे छतर छियां करियोड़ी हूँ जिकी तो मैं ज हूँ रे, थारे बाळकिये री जठे सेवा करियोड़ी है, उठे थूं भाई दिन दिन गोगळ गूंपियो जाईजे, थारो भलो जाई। ले रे भाई, वाको दीधो। एक भाई मुंडे रो कैंसर होयोड़ो। एक भाई बाळकिये रो माथो किणरो दुखे रे भाई, शरीर में तकलीफ किने वे रे भाई? बालाजी इष्ट कठो राखो रे भाई? बालाजी इष्ट कठो राखो रे भाई? घर जूनो मंदिर है। बालाजी रो? बालाजी। एक धके, ओ महीनो निकळ जावे। घरे मोने सुंदरकुंड रो पाठ करा। इने नौवीं बालाजी माती जे। तो इने मोन को बालाजी देवेला। फिरणो जठे भाई थूं फिर लियो। स्थान देखणो जठे थे देख लिया। बंधन करावणा जिता करा दिया, सब कुछ कर दिया, पण थारे बाळकी रे आज तक भलो होयो कोनी। घर में थारे समस्या जावे नी, घर में थारे दुख जावे नी, घणी भुगतियो अन भली भुगतियो जावे भाई। हमें के पाछो थारो बालाजी रो स्थान है, गंगा जळ, काचो दूध, गौमूत्र, स्थान है करजे अबोट, अबोट कर्यो रे बाद में थारे घर मोने सुंदरकुंड रो पाठ करा दीजे। मैं बाळके ने आज आखो दोन आज मैं माथो उतारो। और नंबर 2, के बालाजी ने छोड़ तीजो खूंटो पकड़जो मती, घणा पकड़ोला, घणा दुखी होला, घणा भोंको जावोला, तो घणा दुखी होला। भाई थे हाथ रा बेटा हो, तो थारे घर में ही गंगा आयोड़ी है रे भाई। पण बाजी भोपा अभी बंद करा दिया। ये जाणो नी बाहर फिर नहीं। कठे भी जाइजो, थाने कोई मना नी करे रे भाई, थाने बालाजी रो आखो दूं। खुला फिरो, कोई तरह थाने तकलीफ नी आवे। आज हूँ भाई थारे फर्क पड़ जाई, थारे घर में सुख शांति हो जाई, दूजो तीजो कोई लफड़े पड़ जे मती। वो एक मिनट, हमें बणा बालाजी रो है, एक बणाड़ो है पुराणो। पुराणी री बात है रे भाई, पुराणी री बात है।